ज्यादा दूर गे नहीं होही, आवाज लगा के देखथों। राजू, राजू। अरे यार, ए सुनसान जगह मोला कोन आवाज देथे? राजू। राधा, ए, का होगे जी? काबर ते आवाज देथस? सुनत हस राजू? हाँ। मैं ना, हाँ। तोला धमतरी के रास्ता गलत बता दे हूँ राजू। का बोले? धमतरी के रास्ता गलत बता दे हूँ बोले। आज मैं तोर इज्जत बचाए हूँ, अउ ते मोर जैसे इंसान ला गलत रास्ता बतात हस। आज जिंदगी में पहली बार तोर जैसे लड़की देखे हूँ राधा। गलत रास्ता बताए के कुछ वजह भी तो हे राजू। त ऐसे कौन से वजह रहिसे राधा? सुनत हस राजू? हाँ। मैं ना, हाँ। तोला जे पल से देखे हूँ ना राजू। हाँ। वही पल से मैं तोर हो गे हूँ जी। ए राधा। हाँ। अरे घुमा फिरा के का बात करथस जी? अरे का बात हे, डायरेक्ट बोल ना। सुनत हस राजू? हाँ। मोला ना। हाँ। मोला ना। बोल ना। तोर से प्यार होगे राजू, I love you Raju, I love you. माँ कसम खूंटा, तोला के घाव समझात हों यार। महू ला बोल दे, I love you खूंटा, I love. एक घाव तो। जेला मैं लड़का होके लड़की नहीं बोल सकेंव, आज लड़की लड़का ल बोल दिस। लगथे मोर से मजाक करथे, एक बार एकर परीक्षा ले लेथंव। ए राधा। हाँ, ए राजू। सुनत हस जी? हाँ। ते सही मोर से प्यार करथस? हाँ। अच्छा ये बता, मोर ले का कर देबे? तोर ले ना। हाँ। मैं तो अपन जान भी दे सकथों राजू। ऐसे का? हाँ। ए सामने में खाई दिखत हे, वहाँ छलांग लगा के अपन जान दे सकबे का? मोर प्यार ऊपर विश्वास नहीं राजू। अभी खाई से कूद के ना, मैं अपन जान दे देथों। ऐसे? कूद, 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 कूद। मैं कूदी दी कहा थे, बाँच गे टूरी ह। ए सुनत हस राधा? हाँ। मैं तो जतका समय देखे हों नहीं जी, तोर से ऐसे मैं मया करथंव जी, लेकिन जे बात ला मैं बोलहूँ कहत रहेंव, वो बात ला अभी ते बोल दे। लेकिन एक बात हे राधा, एक बार मोर कसम खा के बोल कि तोर जिंदगी भर साथ निभाहूँ। मैं तोर कसम खा कहत राजू। हाँ। मैं ना तोर जिंदगी भर साथ निभाहूँ जी। ऐसे का? हाँ। माँ कसम खूंटा, तहूँ तो मोर संग कसम खा दे, मैं तोर गोड़ हाथ तीन जनम तक के रगड़हूँ रे, तोर साया ल कांच दिहूँ महतारी के। I love you Khunta, I love you. ए राधा। हाँ। ए सुनत हस जी? बता ना का होगे? एकरे सेती का कथों जानत हस? का कहत हस? अरे पतझड़ से पत्ते गिरते हैं, अरे पतझड़ से पत्ते गिरते हैं, उसको उठाता है कौन? और प्यार तो ऑल इंडिया करते होंगे, मगर निभाता है कौन? सुनो। हाँ। पतझड़ से पत्ते गिरते हैं, पतझड़ से पत्ते गिरते हैं, लेकिन उठाते हैं कोई कोई। अच्छा। प्यार तो ये सभी करते होंगे राजू, हाँ। लेकिन निभाते हैं कोई कोई। ऐसे का? ऊपर से पानी गिरता है क्या? ऊपर से पानी गिरता है, धरती होता है खोदरो। हाँ। इन दोनों का प्यार हुआ, हम पड़े थोथरो। ए राधा। हाँ राजू। ए सुनत हस जी? हाँ। अरे गुल को गुलशन बना देंगे, अरे गुल को गुलशन बना देंगे। एक बार बोलो राधा, तेरे घर को पूरा ताजमहल बना देंगे। सुनत हस राजू? हाँ। फूल डाली से जुदा हो सकते लेकिन खुशबू से नहीं। अच्छा। फूल डाली से जुदा हो सकते लेकिन खुशबू से नहीं। वाह, वाह। आप हमसे दूर हो सकते हो राजू, हाँ। लेकिन इस दिल से नहीं। ऐसे का? एक मुठा पटवा ल आंटत रहेंव काय? एक मुठा पटवा ल आंटत रहेंव। अउ तुंहर गांव में इकर मन के प्यार होत में सोझे भुइयां चाटत रहेंव। ए राधा। हाँ राजू। ए सुनत हस जी? हाँ। अरे दिल एक मंदिर है, दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो। दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो। माँ कसम राधा, क्या गजब के खूबसूरत हो। दिल एक कोठा है क्या? दिल एक कोठा है, ये टूरी उसकी भैंसी। माँ कसम क्या झौहा झौहा गोबर देती है। अउ तुंहर मन बर लइका अइसे नाचा देखत रहे, कोन कोन जानथस? लिमऊ अउ केरा। त केरा झगरा करत हवे, लिमऊ कथे, "काय? अबे तोला लोग निचोड़ करके खाथे," कथे। "कइसे करबे भइया, हमर जात गोतियार निचोड़ खाथे जी।" "अरे केरा, काय? तोला देखबे, लोग तेरे कैसे खाते हैं, लोग तेरे को पूरा नंगा करके खाते हैं।" ए राधा। हाँ राजू। ए सुनत हस का जी? सुना ना। बीच सफर में कहीं मेरा साथ छोड़ के। कसम हे नइ हो जाना दिल तोड़ के। दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। ये मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। अरे प्यार तो तुमसे करता हूँ और शादी भी तुम्हीं से करूंगा। अजी प्यार तो तुमसे करता हूँ और शादी भी तुम्हीं से करूंगा। अगर मर भी गया मैं काजल, तो कब्र पे तुम्हारा इंतजार करूंगा, कब्र पे तुम्हारा इंतजार करूंगा। ये मोर काजल, हाय हाय, ये मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। ये मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। तोला देखे हंव जब ले गोरी, बस गे मोर दिल मा रे टूरी। तोला देखे हंव जब ले गोरी, बस गे मोर दिल मा रे टूरी, बस गे मोर दिल मा रे टूरी। नैन लड़ा के, हाय हाय, दिल चुरा के करे घायल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। ये मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। देखे हंव जब ले तोला रे पगली, हो गे हंव तोर दीवाना। रात दिन खाली तोर सुरता मा, नइ भावय रे खाना पीना। देखे हंव जब ले तोला रे पगली, हो गे हंव तोर दीवाना। रात दिन खाली तोर सुरता मा, नइ भावय रे खाना पीना। तोर संग बिहाव रचाहूं रे, नइ ते काजल मैं मर जाहूं रे। तोर संग बिहाव रचाहूं रे, नइ ते काजल मैं मर जाहूं रे, नइ ते काजल मैं मर जाहूं रे। नइ रह सकंव, सुने, नइ रह सकंव तोर बिन एक पल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। ये मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। पढ़े बर जब तैं जाथस रे कॉलेज, रद्दा ल तोर जोहत रहिथंव। एको घड़ी कहूँ लेट होथे त मने मन म गुनत रहिथंव। पढ़े पढ़े बर जब तैं जाथस रे कॉलेज, रद्दा ल तोर जोहत रहिथंव। एको घड़ी कहूँ लेट होथे त मन मन म गुनत रहिथंव। ये मोर काजल दीवानी रे, तहीं हस मोर दिल के रानी रे। ये मोर काजल दीवानी रे, तहीं हस मोर दिल के रानी रे, तहीं हस मोर प्रेम दीवानी रे। तोर मोर चर्चा, हाय हाय, तोर मोर चर्चा हे आजकल, तोर मया म हो गेंव मैं पागल। ये मोर धमतरी वाले काजल, तोर मया म हो गेंव मैं पागल। ये मोर धमतरी वाले काजल, तोर मया म हो गेंव मैं पागल। ये मोर धमतरी वाले काजल, तोर मया म हो गेंव मैं पागल। हाय, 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 हाय। ए राधा। ओए। मैं तोला एक सेकंड के नहीं छोड़ सकंव जी। माँ कसम, महूँ नहीं छोड़ सकंव यार तोला। एक घड़ी नहीं देखों त मोला कइसे लागथे? कइसे लागथे जी? धाक, धाक, धाक। नहीं दिखत होही गा? अरे यार, कहाँ से बीच में आ जाते हो? राधा ए धुन को ब्याधा ए ते। ए राधा। हाँ राजू। कहाँ चल दे रहे हो जी? मैं तोला खोजत, तैं कहाँ चल दे? अरे पगली, तोर भरम अभी अगला आदमी पकड़ ले रहे हों। अरे, कोन ला पकड़ ले रही? का पता कहाँ खरीदा। ए सुन ना जी। ए, का होगे? आज मोर ऑफिस के पहली दिन हरे। हाँ। आज ना थोड़ा मोला जल्दी जाय लागही जी। जल्दी जाबे? हाँ। त कल के बजे मिलबे जी? तहीच बुला ना जी, तैं मोला जतको समय बुला ले राधा। सही मा जाबे? हाँ। झूठ थोड़ी बोलत हस? झूठ नहीं बोलत हूँ। अब के बजे बुलाओं कथों? सुनत हस राजू? हाँ। बता ना जी। 1 बजे ना। का कहे? 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। का कहे? 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ऐसा का? ए मोर मयारू राजू, तोर से मोला मया लागे। ऐसे? ए मोर मयारू राजू, तोर से मोला मया लागे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। अरे हाय वो मोर फूल के ना, मोला मया लागे। अरे हाय वो मोर मयारू राजू, तोर से मोला मया लागे। भारी बेरा होगे यार, मुंधियार होगे, परो गरवा गाय लेगथों। चलो रे परो, चलो। हाँ, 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 चलो घर चलो। हो रे, हो रे, हो रे। आ, आ, आ। तोरे परो हो। अभी दुहूँ। हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे। वाह। सब परो भुखा गे हे रे। हाँ, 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 बांध दे ले लो। हाँ, हाँ, हाँ। ओ, हाँ, हाँ, हाँ। रहा तोर साल, रहा तोर परो। वाह रे। हाँ, हाँ, हाँ। या, कोईच घर में नहीं, मामी तको कहाँ गे हे, मरही गतर हे कथे। ए, राधा। ए, काय रे? कहाँ गे रे टुरी? मैं तरिया नहाए बर गे रहे हूँ। तरिया में कइसे रे? का होगे टुरा? नहीं जानत का? तई तो जोंक थोड़ी धर दाइस का? मोला जोंक नहीं धरत हे तोला। त कइसे होगे रे? का गोठिया? केवट कीरा चाबत हे। तुही ल चाबत होही दई। नहीं जानत का थे? काला कहीं बताबे तब तो जानहूँ। 1 बजे ना। हाँ, बने कहत हस रे। आज यहाँ दे के बजे लाने हस, काली 1 बजे ना भैंस भैंसा मन ला ले आबे इहाँ। लड़हार मत ना। त काला टुरा? नहीं जानत का? काला ता? मोरे धमतरी वाली काजल। कइसे टुरी? काय टुरा? तरिया में। कइसे रे? मामी ल बताहूँ। चल हट टुरा। माँ कसम। सुन ना रे। काय? ये सब चीज ला घर में मत बताबे कथों। काबर नहीं बताहूँ? तोला बड़ा कन पैसा दूहूँ। पैसा से काम नहीं हे। दुनिया के मइनसे मन पैसा के पाछू भागत हे, टुरा काम नहीं हे कथों। मोला एक ठन चीज के काम हे। काय काम? जी? चल हट। चल, चल, एक घाव पप्पी लटक। चल हट, केचकेचहा नहीं दों। चल, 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 चल। नहीं दों, नहीं दों मैं हा। मामी, ए मामी। ये टुरा ना। ये मरही कथा। कइसे करथस रे? फेर चल लटक। ये दई वो। चल, चल, चल। ले तोर आँखी ल बंद कर ना ता। ये ले। छिदैया पान देखथे वहाँ। ये ले। ले रे टुरा। चल, कम से कम रेमटा टिपहा के मुँह ल चूमिस तो। मोला काय करे बर हे? मामी, भारी सुंदर हे, लुच लुच लागिस ओकर गाल ह मोला। काय बच्चा? कहाँ गे रहे वो? मैं हा? हाँ? अई बनिहार तियारे गे रहे होगा। हाँ, ये दे चरा मुला के लाने मामी। हाँ? बड़े पड़िया 2-3 महीना में जनम जही। सही गा? भगवान कसम। ए दाई, अब्बड़ दिन होगे भांचा, दूध मही नी खाए मिलत हे। हाँ। ले बने सेवा जतन करिहव। नी लागे वो, 3 महीना ले उपराहा जाए च नी। हाँ हो, ले बने सेवा करहूँ का। ले ठीक हे, तब ममा कब आही वो? आई, तोर ममा हा? सुन ना, का कथे तोर ममा ह ना मीटिंग गे हे। हाँ, हाँ। वो जब आही तब आही। अच्छा। हाँ। त अभी मामे कुछु खाए के नहीं हे वो, नाश्ते नाश्ता? आई, का केहे? नाश्ते नाश्ता हो। आई, तोर ममा हा लेन देन वही करथे गा, आही ना तो खरीद के लही वो हा। त अभी खाए बर कुछुच नहीं हे वो? आई, अभी तो कहीं नहीं, काली ना वो जयंती वाला मन ला बुलाए रहेन। हाँ, हाँ। तो भात ह बचे रहिस हे। हाँ। देखा तो नोनी डुबा के रखे होही ते। देख ना, वोइच ला खाहूँ, भूख घला लागिस। अनन्या, आई, सुन ना बेटी, ते हा का कथे, काली के भात बाचे रहिस ते, ओला रखिस का? हाँ। रखिस ना? रखे हँव बड़ी माँ, बोर के रखे हँव। ये दे, भांचा ह वो भैंस भैंसा ला ना, धो चरा के आए हे ना, तो कहत हे, माँ, अब्बड़ भूख लागत हे, तेकर ले तेहा, का कथे, कहीं खाए के होही दे कहत हे। एतकेच हा? हाँ, तेकर ले अइसे कर बेटी, ते जा ओ बासी ल दे देबे। ए ठीक हे बड़ी माँ, मैं दे देत हँव। हाँ, ले जाओ। ममा घर रहे रहो, कहे त बासी ल फेर लानत हे। कुछ नाश्ता पानी कुछ नहीं हे। एतकेच हा? काय? एक धार। काय बाहिर डहर जाहूँ? हाथ मुँह कान धोबे। अच्छा, चल भाई, बासी ल खाए लो। रहे रात के हे ममा घर ले ना, बासी ल देथे। हैं? कते कर खाहूँ? इते मेर बने हे, मेर खा। ये कर खाहूँ? एती खा, ए मेर आ, ए मेर आ। ले देख, चल मड़हा। काय करबे वो, ममा घर रबे ते बने बने खाय ल नी मिलिस, बासी ल लाने देखत जाड़ में। जा रे भाई, खा ले, तब कइसे करबे? कई झन के मुंह में पानी आवत हे। जय भगवान, जे देखे टुकुर टुकुर तेला खाय, कौआ कुकुर मुंह तो लागत पानी होला भाई। हे दाई, ये का खावा ये केचकेचा? ये दाई, सुंदर अकले खाती, एक में का करके खा दाई, ये दाई, हैं? आई, सुंदर अकले खा कहात हँव गा, कुछु नहीं कहात हँव। ले खा दता, ते खा। ये दाई। आई? नहीं खान, हमन हा खाते हाँ। हे दाई, उही म खात हे, उही मुलगत हू। कइसे ढंग के करथे वो? अइसे खावत के जाते हाँ? हे दाई, देख तो वो उच्च म खात, उच्च म उलगत वो। गरवा गाय कस एक मई खात जनम, कोटना मत खात इसे का। दई, कइसे ढंग के खाथे कहिथंव वो में, हाँ? ए, मनखे कस खाना का कइसे खाथस देख तो। ए, तो इसने कोनो खाही देख तो। नाक काला पूरा एक भाई कड़ा रिस वो। ये धर, ये दे मिर्चा लाने हँव बड़े बड़े। ये दई, कइसे करथे वो? कइसे खाथे कहिथंव में गऊ देख तो। अउ काय? सब्जी ताने होथे कुकरी। कुकरी त आगा। अइसे कते कहत हे वो, छी। इली धर। पूरा चोरो बोरो के बाई कर दे दई। मैं चोदा खाऊं कहा के। अब ले ना, खात हस, काबर गिरावत हस, चटकाए रहे ना। तोरे नाव ले तो अतका होइस ते। मैं केहे हंव, मुड़ी डारबे कहिके। केहे नहीं आता कइसे? सुंदर अकले खा केहे हंव, मैं मुड़ी डारे नहीं केहे हंव। तोर बहिनी ल बला बाहरी धर के। अई बिजली आ बहिनी बहार दे वो। मोर चेंदरी लान ना, अनन्या। मैं तो एकर खात रहे हूँ, बीच में खवाए हे। अई, बने जगह म खाबे कि खवाओं, इसने करता, उसने खाई कि कोन जानथे? थोड़ा पूछ। बने मया करत हस रे अनन्या। मैं मया वया नहीं करत हंव, सीधा चटे की पोछात हंव। माँ कसम, पंड़रू चाटत भैंस ल केहे से लागत हे। त मोर एक बई करके खा डारिस वो। तोर बहिनी नहीं आत हे वो। आवत होही गा, पानी गे रहिस हे। ए अनन्या। काय? तोर से एक ठन बात रहिस हे। का बात रहिस, बता तो। मैं डायरेक्ट हम बता देथों, मत झर्रा। त ले न त बता न त। आ ना तीर में त तो। काय? मैं हाँ, जब ले छोटे रहे हूँ ना, तब से तोर से प्यार करत, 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 करत अतका दूर तक के पहुँचे हूँ। अई? अब मैं अपन मन के बात ला तोला बतात हूँ। ले न त बता ना। माँ कसम, मैं तोर से प्यार करत हूँ। दाई, देख तू। गौ ठगत नहीं हूँ। ऐसे? अब तोर मन के बात ला बता। सुनत हस केचकेचा? केचकेचा? हाँ। ए केचकेचा। ओए। सुनत हस? काय? तुमन लड़का जात मन हे ना? हाँ। प्यार करथव जी। हाँ। ते एकन मा बोल देथव जी तुमन हा। हाँ। अउ हमन लड़की जात मन ना, थोड़ा सोच समझ के बताथन जी। बता न त ओ। सुनत हस केचकेचा? ओए, एकर सकल ही कर। वो तो मत बगराना रे। इहाँ तो जानत हस केचकेचा। हाँ, बता। एती ले। अतकी बड़ के, अतका बड़ के, अतका संगवारी रेहेन तेला। हाँ, हाँ। एके साथ खेले हन, एके साथ खाए कूदे हन। हाँ, एती। बाहर बगरा मत ना, धीर लगा बाहर। तोर ममा घर के आती होइस ना? हाँ। त मैं हे ना, उही बखत तोला मने मन में प्यार करथों केचकेचा। ईमान से। गऊ, तभे ते कमे केचकेचा। मैं ना मन में तोर बर दू ठन बात रखे हूँ केचकेचा। का बात रखे? दुए ठन गऊ। बता ना। हाँ, बतावत हूँ ना। सपना आथे रोज मोला, ओही दू ठन बाते के। नींद नइ आवय मोला, दिन के न राते के। कइसे मैं बतावंव रानी, कइसे मैं बतावंव रानी, मोर हिरदय के बात। गोरी तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हवंव, गोरी तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हवंव, गोरी तोर बर दू ठन बात। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। गोरी तोर बर दू ठन बात। सपना आथे रोज मोला, वही दू ठन बाते के। नींद नइ आवय मोला, दिन के न रात के। हाँ, सपना आथे रोज मोला, वही दू ठन बाते के, नींद नइ आवय मोला, दिन के न रात के। एती ओती घूमत रहिथंव, एती ओती घूमत रहिथंव, होवे नहीं मोला का। गोरी तोर बर दू ठन बात। मन मा बांधी के राखे हावंव गा, बइहा तोर बर दू ठन बात। मन मा बांधी के राखे हावंव गा, बइहा तोर बर दू ठन बात। घड़ी घड़ी तोर सुरता मोला तरसाथे वो, महूँ बइठे गुनत रहिथंव, कछु नइ भावे वो। हाँ, घड़ी घड़ी तोर सुरता मोला तरसाथे वो, महूँ बइठे गुनत रहिथंव, कछु नइ भावे वो। कइसे मैं बतावंव रानी, कइसे मैं बतावंव रानी, मोर हिरदय के बात। गोरी तोर बर दू ठन बात। ए, मन मा बांधी के राखे हावंव गा, बइहा तोर बर दू ठन बात। मन मा बांधी के राखे हावंव गा, बइहा तोर बर दू ठन बात। गोरी तोर बर दू ठन बात। बइहा तोर बर दू ठन बात। गोरी तोर बर दू ठन बात। गोरी तोर बर दू ठन बात। गोरी तोर बर दू ठन बात। ये दे वो। कइसे? तोर संग में रहिथंव नहीं। हाँ। त सबो काम बुता में भुला जाथंव गौ। ले ठीक बात हे, जा रे भाई, मामी देखत होही। त मैं जात हंव जी, बड़ ले जा। काम बता हे। हाँ, हाँ। देखी ना, बड़े महागारी बिल्कुल। हाँ। चल न दई, ये लइका ह तरिया नहाय जात हों कहिके गे हाबे, अउ अभी नइ आहे। कहीं ओकर बाबूजी आ जाही, त मोला चिल्लाही। माँ। आई। माँ। आ गिस राधा? हाँ माँ, आ गे। सुनत हस माँ? हाँ। आज मोर सहेली मन कहत रहिस हे, एक कोपीडीह गाँव हाबे ना, उहाँ भागवत होथे अइसे कहिके माँ। कहाँ? एक कोपीडीह में वो। कोपीडीह में? हाँ। ये दई, बने बात बताए बेटी। देख तो अब्बड़ दिन होगे, महूँ राम रामायण नइ सुने हों ना। हाँ। तो मोरो मन छुन छुन लागत हे, तेकर ले चल, दूनों महतारी बेटी जाबो, ले चल बेटी। ते कइसे कथस माँ? अभी मोर सहेली मन संग जाहूँ कहत, तहूँ जाहूँ कथस। आई। तेहा ना एको दिन बाबूजी सनित बिना से चल देबे। तोर बाबूजी कति दिन मोला ले जाथे वो, हई? ये दे, महतारी बेटी जाबो त का हो जाही? अब देख ना माँ, मैं मोर सहेली मन संग जाहूँ कहिके मैं हा ओमन ल बोल के आ गे हूँ। अब तोला देखही ना, त टूरी मन चिल्लाही, तेकर ले अइसे कर माँ, ओमन मोर रस्ता देखत हे, जल्दी से पइसा दे, मैं जाहूँ ओकर मन के साथ। ले ठीक हे बेटी, मैं पइसा देत हों तोला। हाँ। हमर मन के नाम में सुंदर भागवत महाराज में चढ़ा देबे, अउ हमर मन बर ढेर सारा प्रसाद लाबे। ले ठीक माँ, जल्दी दे। राधा। हाँ माँ। ये दे बेटी पइसा, अउ तेह ना प्रसाद लेके आबे, मैं हा तोर रस्ता देखत रहूँ। ले ठीक माँ। ले जा बेटी। कहाँ भागवत होत हे? तुँहर गाँव कोपीडीह म भागवत होत का जी? हैं, होत हे, तुमन पतियात नइ हो। कहाँ भागवत होत हे? अरे राधा। ए, काय री? कहाँ जात हस? मैं भागवत सुने जात हूँ। काय धरे हस? ये पइसा हे री। दे पइसा, काम हे। काबर टूरा? माँ कसम, एक झन काली पइसा दूहूँ केहे हों, त पइसा काय करहूँ? त आज एक झन टूरी ल दूहूँ ना। चल हट, मैं नइ देत रहूँ। दे दे। अब मैं कइसे करहूँ रे? अब तोर सहेली करा मांग ले। मन कहाँ अकला पाही बिचारी मन हा। देख फेर। का होगे? 1 बजे ना। कइसे? कइसे करहूँ ता? पइसा ल दे। ये दही टूरा के मारे त मैं कहीं जा नइ सकत। मामी ल बताहूँ। ले धरे जाती ही देखता। ये। टरन टुड़ुन टुड़ुन। अरे ननिया। काय जी? एती आ। आते छो, काय बता, बड़ चिल्लावत हवस। एती आ ना। काय? देखत हस? आई? ऐसे वाला धर। ई कहाँ पैसा पाए सो? मोर कर पैसा छापे के मशीन हे रे। आई, पैसा छापे के मशीन हे? हाँ। आई? कोपेडीह मेर भागवत होत हे। तो का मतलब के जी, हमला कोन लेगही भागवत देखाय ला? चल ना, मैं लेग जाहूँ, कर निकल। ते लेगबे गऊ? हाँ, माँ कसम। त कामा जाबो? ममा घर के डुगडुगी उदा बाई दा माढ़े। ए, वो तो सोचे खदाड़ा हो गे जी। नहीं लागे, सीखा सुखी जाबो। हे दाई, सीखा सुखा जाबो का, चलाय नहीं आय गा। न, पहली पहली चलाबो ना। दाई, हम नहीं जान, हमला डर लागथे। नहीं लागे, मैं लाना तही कर रबे। ले जा, जल्दी आ ता। चल रे ढुकढुकी, भागवत सुने जाबे। अरे, अनन्या। काय जी? ढुकढुकी कैसे चालू नहीं होत रे? आई, सेल्फ म चालू करना होही वो। ऐसे? हाँ। चल बैठ, बैठ, बैठ। आई, बैठा हो। बैठ। ये दाई, कैसे इसने बैठो जी? ले। सीट ला टांग रहे पूरा। ले ना, बैठ ना। हाँ, बनही। बैठ गए। ये दे बैठ गए, चा। जांग ल थबक। ये ले। हाँ। ओहू ल नहीं सकत हे, कनिहा ल लपेट। टावा? माँ कसम रे, गाड़ी तेल नहीं पिए। हमरा लाज लागथे जी। वो आजकल के फैशन हे, जांग ल थपकाना, कैसे जी? हाँ, ऑटोमेटिक गाड़ी भागथे, केचे रे, केचे रे। ये दाई हो। हाय दाई। आहा। माँ कसम रे। हे दाई। कैसे हो गे रे अनन्या? इदी तू मोर छर्रा कटोरी फेंका गे, माड़ी कोनी छोला गे दाई। अरे तोर छर्रा कटोरी फेंकाइसे, मोर तो फिर भी छोड़ दिस रे। इदी तो दी में पूरा छोला गे माड़ी कोनी हा। कते करा? ये दे। देखा टीचर आइटिन लगा देथों। नहीं लागे जी भाई के। मोर में लगाथों। हाय दाई। चल बने बैठ भाई, जल्दी जाबो। इधर ही गिराबे थोई ना। माँ कसम नहीं गिरा। हाली देख के लेगबे फिर। पहली पहली बार रे तब गिर गेन। ले ये दी। बैठ गए? बैठ गए जी। देखत हस कैसे समियाना तमाय हे। ए दाई, अब्बड़ सुंदर हे वो गौ माँ। इहाँ के भागवत कहत लागे, वह वृंदावन ले आथे बाम्हन। वृंदावन ले वो? भगवान कसम। त अब्बड़ सुंदर कहा दी कथा। गाँव के मन पूरा तर गे हे ते। आई। हाँ, देखत रह, चालू होने वाला हे। त कति जगह बैठबो जी? आघू म बैठबो एती आ ना। हाँ, वो बने का आघू म बैठ के देखबो, चल। ये करा, अब रिकॉर्ड बाजही। आई। चाह पी ले ना पहली। लान तो गा। इहाँ चाय देथे गा? हाँ, चाय घला देथे। अरे, मैं ये दू गिलास पीते हूँ गा। एक एक गिलास पी। दू चार भी त पीते हैं। देख भागवत। मैं राजू ल 3 बजे टाइम दे हूँ, अभी ले ओकर पता नहीं हे। ये लड़का जात मन ना कभी सही टाइम ला नहीं जाने। अब देख ना। एकरे सेती काय कथे जानथस? काय कहथस? अरे फूल हो गुलाब का, अरे फूल हो गुलाब का, चमेली न समझना। अरे हम तुम्हारे आशिक हैं पगली, अपने सहेली को न समझना। सुनथस राजू? हाँ। बरसात की बूंदों में पत्ते नम नहीं होते। अच्छा। बरसात की बूंदों में पत्ते नम नहीं होते, और दूरियां जितनी भी हो राजू, हाँ। ये प्यार कभी कम नहीं होता। ऐसे क्या? रोटी रे, रोटी रे। रोटी रे, रोटी। तावा के रोटी। तावा के रोटी। हमला तो डौकी चाहे, पतली हो चाहे मोटी। रोटी। ए राधा। हाँ राजू। ए सुनत हस का जी? बता ना। चालू हो गे भागवत। आई। सुन मेरी शहजादी, मैं हूँ तेरा शहजादा। बाहों में लेके तुझे मैं करता हूँ वादा। हो ऐ जाने तमन्ना मेरी, हो मैं खा के कसम तेरी, मैं करता हूँ इकरार।